बीनणी ओ, भगवान थारो भलो करी, पग तो कड़ा कुड़ता हा, थे दबाया जण थोड़ो हा आयो। बाईसा ओ, भगवान तो भलो करणो होय तो करी, पण बूढ़ा बडेरा सेवा तो करणी ही चाहिजे, ब्यां रो आशीर्वाद तो लेवणो ही चाहिजे। अठे आया पछे थे मारी कित्ती सेवा करो, थे ही करो, बीनणियां ही करे, मारो भाई ही करे, नीतर मारे खुद रा घर में तो मारा हाल बुरा है। मारा घर में तो मारी कोई नी हुणे बीनणी, पाणी रो लोटो मंगायो हूँ तो बीनणियां रे न पोता पोतियां जचे तो झेलावे, नी जचे तो मारे नेड़े ही नी निकले। मैं थाने काई केऊं बीनणी, केऊं तो थे ही केवो के बाईसा खोड़ीला, पण काई करूं मैं, मारी कोई नी हुणे जणे री आवे जणे गालियां ही काढ दूं टाबरां ने। हमें टाबर तो आजकल रा हैंग एड़ा रा एड़ा है, कागला जाओ जठी काला रा काला है। नी हुणे तो आपां रो किण वास्ते हुणावणो, रोटी रो बाटियो लान झेलावे उण टाइम जीम लेणो। हाँ, नीतर आपां बैठा बैठा राम राम करणा, माला ले लेणी हाथ में, राम राम करणा, जको राम जी रो नाम तो ले जी। हमें भाई, जिणे हाथे बीते ब्यां ने ठा पड़े। थाने तो एड़ा भला बेटा बहू मिलगा, जण थाने बातां आवे। मारे जेड़ा मिलता नी तो थे एड़ी बातां कोनी करता। थे केवो के रोटी रो बाटियो, रोटी रो बाटियो इयां लान देवे, जाणे कोई कुत्ता ने देवे। थाली लान हिरका दे, इयां ई नी केवे के थे रोटी जीम लो। पाणी पीवणो केवूं, जण कोई चार पांच बार जान केवूं, पाणी पावो रे, पाणी पावो रे, जण लान एक बार पाणी लोटो झेलावे। बो ई ठंडो पाणी कठे, कठी मटकी रे मांय ऊनो पाणी बळबळतो वे, कळकळतो बो लान दे। जाणे एक डोकरी ने एड़ो कळकळतो पाणी पावां, जको बेगी मरी, देण मीटी, मारे जीव ने शांति पड़ी। हमें बाईसा, आपने मारन ब्यां ने काई मिली, आप तो खुद ही गैली गैली बातां करो। टाबर तो एड़े ही छे, रोटियां देवे तो जीम लेणी, वा आपां ने घणो कीं नी कहणो, आजकल टेम है खराब। मने मारन ब्यां ने मिले तो काई है ने, बे आपरे बम्बई होरा रे इयां। नीतर आ डोकरी जीवे जिते तो ब्यां ने मारवाड़ रहणो पड़ी डोकरी रे हाथे। मने उठे ले जावे, उठे बंद घरां मांय मने आवड़े कोनी, जण आया दिन मैं रोऊं, केवूं पाछा हालो घरे, पाछा हालो घरे। जण किनी किनी तो मारे हाथे अठे मारवाड़ आवणो पड़े। नीतर ठा है डोकरी मर जाई तो पछे मैं मारे बम्बई होरा रेवां, वा कोई मारवाड़ आवां कोई करां। जण होचे के डोकरी जा परी तो वा। पण मने ही हमें राम जी ले जावे जण जाऊं, पहली तो हिद जाऊं बताओ। वा, हमें राम जी तो टेम आवे जण थने मने हेंगां ने ले जाई, हमें रोवो मती। थे रोवो जण माऊं देखीजे कोनी, मारो पेट बळे। एक ओ मारो भाई है, जको मारे वास्ते पेट बाळे, मारो होच करे, दूजो कोई कोनी होच करे। हैंग ये ज केवे के आ डोकरी कदे मरे न कदे देण मिटे। वाह बाईसा ओ, बोला रहजो। आगे ही इती इती गोळियां लेवो न भळे कठी मांदा होया तो भळे बत्ता हो न भळे आपरे बेटा कहे के पीर लेगा ने मांदा करिया। रोवो मती आप। लो, हमें चा री टेम होगी, चा मंगाऊं? ओ तो पछे चा तो पाओ ज, के थोनी 10 बार केवूं जण एक बार पाओ। नी ओ बाईसा, आपां घर में तो राम जी री कृपा हूं एड़ो सिस्टम है ही कोनी। हेंगो नी चा, पाणी, रोटी, हेंग टेमो टेम बराबर मिले। बीनणी, ओ बीनणी। हाँ मम्मी जी, हेलो करियो आप। हाँ बेटा, चा री टेम होगी, चा नी बणाओ हमें? चा तो मैं बणाती जी मम्मी जी, हुती ही ने मुंडो धोन आई रसोड़ा रे मांय, मैं के चाय बणाऊं। वाह बेटा रे, भगवान थाने घणी हारी धन संपत्ति देवे। इयां ही बूढ़ा बडेरा री सेवा करता रहीजो और ब्यां रा आशीष लेता रहीजो। चा बणाओ जण चा रे हाथे मारे एक दो हाजिया हेकन लाईजो, हाँ। हाँ बुआ सा, लियाऊं। मम्मी जी पापा जी आप रे लाऊं हाजिया? नी बींदणी, मने तो नी भावे ने, थारे होरो जी रे लियाईजो। हाँ, मारे लियाईजो एक दो हाजिया। हाँ सा, लाऊं। काई भाभी सा, आज खाणा में काई बणाओ? बीनणी, आज तो खाणा रे मांय कीं न कीं भुआ सा रे पसंद रो बणाओ। हमें आगे मरण दो न भुआ सा ने, आया पछे मातो ही खागा वाळ आगे, मारे तो लारे ही लाग। मैं तो धापगी यां भुआ हाऊजी हूं। बीनणी, इयां नी कहणो, बापड़ा बूढ़ा हारा है, घरूं दुख रा मारिया बापड़ा अठीने आया। 4 दिन अठे तो आपे ब्यां ने पसंद रो कीं बणान खवाड़ो। हमें भाभी सा, आपने लागे भुआ सा दुखी है? मने तो ए कोई एंगल दुखी कोनी दिखे। ए तो खुद घरां रो बापड़ा रो जीवणो हराम कर दियो। हेंग दिन गाळियां काढे टाबरां ने, टाबर हुणवा ही करे। बेटा बहुवां ने गाळियां काढे ने मोचा माथे बैठा बैठा बेटा बहुवां लारे चुट्टियां फेंके, टाबरां लारे चुट्टियां फेंके, जण टाबर पछे हुणी, पछे टाबर ही एड़ी एड़ी हुणवा ही करे। मारे तो आया जदूं लारे लागा है, कदी तो के आ बींदणी काम री कोनी, कदी के कामचोर है, कदी के बाल कटा दिया, कदी के आ तो झाड़ू हावळ नी काढे, कदी के आ पोचो हावळ नी लगावे। हेंग दिन मारे लारे लारे, लारे लारे ज फिरे। हमें तो रसोड़ा रे मांयने आवण वाळा वेला। हमें मरण दो ने आगा, करता रहे, ब्यां री आदत है, बे तो पूरी जिंदगी हाका कर करनी ज काढी, खोड़ीलायां कर कर काढी, जको ब्यां रे तो आदत पड़गी। थाने ठा है, काले तो मारे सपना ने रोंड कह दियो। सपना ने कहे पाणी लोटो लेन आ, जब बा लोटो लेन गी न, लोटो झेलाती जिते लोटो हाथ मूं हेटो पड़गो। जको कहे के आ रोंड पाणी ढोळियो। जको बा तो छोरी रोवण ढूकगी, मारे खने आन के मने तो बुआ सा गालियां काढ दी। पछे मैं हमजाई, मैं के मरण दे आगे बुआ सा ने, यांरे तो पूरी उम्र बीत गई। यांरे मुंडा रे मायने रांड शब्द तो तैयार ही छे। बहुआं नी रांड केवे, पोतियां नी रांड, बहनों नी रांड, आगे आए जका नी हेंगा ने रांडो ही केवे। जणो पछे आपे केवो के यार घरां यां टळे घणा, घरां कोनी टळे ने रांडो ने भंडो ने केवे नी बहुआं ने, जणा आजकल बीनणियां कुण एड़ा शब्द हुणे बताओ। अरे बीनणियां काई करो, ए रोटी बीजी बणाई कोनी बणाई हाली तक? लो, हमें रसोड़ा रे मायने आ जाई, मैं कियो ना मटीन आवण वाला है। काई करो ए बीनणियां, हाली तक काम बीजो निवड़ियो कोनी रसोड़ा रो। बुआ सा, हमें रोटी सब्जी बणाओ। ए बाई, थारा भला होवे, माथे 11 बजी है न हाली तक रोटी सब्जी बणी ही कोनी। मैं तो देखियो कि रोटी सब्जी बणा दी न काम ही है रसोड़ा रो निवड़गो दिखे। बाई बीनणियां, थे तो कड़ी कामचोर हो नी है, हैं? हवार ती बेगो उठन काम निवेड़नो चाहिए है टेम माथे। जणे दिन दोपहर आवे जिते थे हुती रहो और पछे काम करो, जणे केड़ा काम निवड़े। पण बुआ सा, मोरे तो है घरां री आदत है मोड़ी रोटी जीमणी। सुबह सुबह नाश्तो बणान है घरां नाश्तो तो करा दियो। मने तो किनी भूख ही कोनी, आपने इतनी बेगी भूख लागी काई? भूख तो हमें लागी छे, 11 बजी। एड़ी केड़ी आदत है बाई थारे मोड़ी रोटी जीमणी? मोरे तो मारे 9 बजे तक है जणा रोटी जीम लो। थारे पछे रोटी इतनी बेगी नी बणे, जण हवार ती बेगो उठनो चाहिए, नी इतनी मोड़ी उठो ही किण वास्ते? हमें बुआ सा सुबह 5 बजे तो उठ गया, इनू बेगा भळे कितना बेगा उठो? 5 बजे उठ्या तो काई न्याल करिया? मैं तो थाने ठा है, 3 बजे उठ, तीन-तीन भैंयां रो दूध काढती, पछे इतो दूध 8-8, 10-10 लीटर रोज रो दूध बेचती, दूध आळा ने देवती, इता पोटा नोकणा न काम करणो न, 5 बजती जिते तो मैं भैंयां ने दूध लेती, पोटा ही नोक देती, दूध आळा ने दूध ही दे देती। थाने ठा है, 8-9 बजती जद तक तो मारे घर में रोटी, हाग, हिनोन, कपड़ा, हैंग निवेड़ देती। इतनी थार जियां ढिलायां करती तो पछे काई होतो। भाभी सा ओ, यांरी तो खोड़ी लाई करण री आदत नी जावे। घणो हारो धन जोड़ियो तो ही दुखी ही छे। तो मैं काई करूं बुआ सा, मैं ही 3 बजे उठूं आपरे जियां। मन्ने हमें काई ठा, मैं किण वास्ते केऊं? थारे जचे तो उठो, नी जचे तो भली मती उठो। मोड़ा उठो तो काम ही मोड़ो ही निवड़ी, बेगा उठो तो काम ही बेगो ही निवड़ी। लो, हमें काई बणाओ रोटी हाग? रोटी हाग तो बणावणा है बुआ सा, ने मैं बींदणी इयां ही बात करता कि आज बुआ सा री पसंद रो की बणाओ। आपरे काई जीमणो, आप केवो जियां बणाओ। ओ, मारी पसंद रो खाणो बणाओ इयां। जणे तो इयां करो, एक तो अपार सूजी रो हीरो बणा दो, अन एक अपार घर कैरियां लायोड़ी है नी, कैरी न गुंदा री सब्जी बणा दो, अन एक बणा दो अपार बेसण रे गट्टा री सब्जी। ए सब्जी ही मने चोखी लागे। अन सूजी हीरो बणा दो बढ़िया। कंवळो कंवळो होरो खाऊं। हाँ बुआ सा, हैंग बणा देऊं। भळे काई बणाऊं, खीर बणाऊं? ओ, खीर बणाओ इयां। दूध है काई घरे? हाँ, दूध तो है ही छे, दो-दो गायां दुवाड़े। वा जण इयां करो, खीर ही बणा दो। जण बुआ सा खीर हाथे पूड़ी बणा दूं? हाँ, हाँ, पूड़ी बणा दो। खीर हाथे पूड़ी घणी चोखी लागे। जण पछे रोटी मती बणाईजो, हैंगां रे पूड़ियां ही बणाईजो। ठीक है बुआ सा, भळे की बणावणो? बींदणी थे काई गेला होया हो, हैं? यूं तो थे बुआ सा ने केता ही जाओ, ने तो हैंग चीजां और कहे, आई बणा दे, आई बणा दे, इते किता कपे बणाओ? एड़े तपणा रे मायने मरो काई गर्मी रे मायने। वा जण बेटा, बेगो बेगो खाणो बणा दीजो, हाँ। मारे भूखा पेट वाली गोली लियोड़ी है, पछे रोटी जीम दूजोड़ी गोली लेऊं। वा जण थे बणाओ खाणो, मैं जाऊं मारे भाई भोजाई खने। बींदणी, मारे माथा में हावळ देखजो, कठे जुआं हुआ तो कोनी है? नी बुआ सा, जुआं तो कोनी आपरे माथा में। ए बींदणी, जण मारे माथा में नी तो काई खावे? जुआं नी है जण कोरी खाज ही खाज हाले मारे माथा में। बुआ सा ओ, आपरे माथा में तो खोरो है, खोरो घणो है नी, जण खोरो खावे। मैं आपरे माथा ने बढ़िया हेड एंड शोल्डर शैम्पू धोऊं नी, जको हमार आपरे है खोरो खत्म हो जाई 2-4 दिनों में। हैं? केड़ा शैम्पू धोई? अरे बुआ सा, है एक शैम्पू, उनु माथो धोवे नी, जण माथा मायने खोरो वे जको है खत्म हो जावे। मैं आपरे खोरो है खत्म कर दूं 4-5 दिनों मायन मायन। वाह बेटा रे, भगवान थारो भलो करी, थने घणी हारी धन संपत्ति देई, थू होना रूपा रे पाणी हाथ धोई। मैं जिने जिने आशीर्वाद दिया नी, ब्यारो हैंगां रो भलो ही होयो। थने घणो हारो बढ़िया आशीर्वाद देऊं, जको थारे ही घणो ही भलो होई। मारली बीनणियां थारे जैड़ी होवती, तो मैं ही घणी होरी रेवती। पण मैं एड़ा करम कठे करिया, जको मारे तो बीनणियां एड़ी है के पूछ ही मती। एक बार तो कहे थारो भलो होई ने एक बार जको गालियां काढे। वाह बेटा, हमें माथो धुपगो वे तो मने हिनोन करा दे। पाणी उन्नो तो है? हाँ बुआ सा, पाणी तो मैं गैस माथे नख नवायो करन लाई। वाह जणा मने नवा दे न वाह। पर थारे हाऊजी रे हाथे थोड़ी जेर ठाकुर जी रे मिंदर जाऊं, ठाकुर जी ने प्रसाद चढ़ाऊं, चिड़ियां ने चुगो नोक न आऊं, थोड़ी चॉकलेट न बीजी टाबरां ने बांट न आऊं। लो भाई, बुआ सा रा कपड़ा धो दूं, पछे बारे ही घणी काम पड़ियो है। काई करो भाभी सा, रसोड़ा में तो हैंग काम पड़ियो ने आज आप बाथरूम में बेगा घणा आया। बीनणी, काम पड़ियो तो थे न मोटोड़ा भाभी सा करो कोनी। मैं तो भुआसा ने हिनोन करायो, ब्यार माथो धोयो, ब्यार हैंग बालां मन कंघी कर, बालां मड़ूजा काढ़िया, न ब्यार कपड़ा धोवे री हूँ। ए भुआसा तो आया जदे हूँ मारी लारे पड़िया है। खुद रो हैंग काम मार खनू ज कराए, दूजोड़ा तो किनी भळावे ही कोनी। भुआसा ने आप ही पसंद आया जो हैंग काम आपने ज भळावे। माऊ तो ढंगू बोले ही कोनी। मन तो कहवे के आ बीनणी तो होळे घणी बोले, अन इन तो ताकत ही कोन शरीर में, जब मन तो काम ही नी भळावे। वाह बाई, जण थारे शरीर में ताकत कोन, जण थारे तो फायदो है नी, भुआसा थाने काम ही नी भळावे। मारे तो हैंग दिन लारे ही पड़ियोड़ा रहवे। मने तो कहवे है कि थारे जैड़ी मारी बीनणियां होती तो मारे बढ़िया रहतो। हमें बीनणियां तो हैंग भली छे न, भुआसा ने हमें खुद रा हबाव ने थोड़ो नीचो नोकणो चाहिए। पहली वाली बातां भुआसा लेन बैठा न हमें आजकल रे टाइम में पहली जियां कोई करे कोनी। ए तो हमें पहली के 3 बजे उठता तो हमें बीनणियां 3 बजे उठो, हमें तो बीनणियां 7 बजे हूँ पहली कोई उठे ही कोनी। हमें लंबा है जड़े है, 4 दिन अठे बैठा जिते करो ब्यारी सेवा ने दो बातां हुणाए तो ही हुण और पछे खुद रे घर जाए जण वा शांति पड़ जाई। वाह जणे हमें आप अठे करो, मैं जाऊं रसोड़ा रे मांय जक मैं भाभी सा रसोड़ो निवेड़ दो। लो सा, आपने वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक कर दीजो सा, शेयर कर दीजो और मारे चैनल माथे नवा हो तो मारे चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा। जय श्री कृष्णा।